اسلام عليڪم ناظرين ڊبيٽ ۾ ڀليڪار مان آهيان اوهان جي ميزبان صائمه وهاب. ناظرين عالمي منظرنامو جيڪو لمحا به لمحا تبديل ٿيندي نظر اچي پيو، ايران ۽ آمريڪا جي وچ ۾ جنگ بندي جي جيڪا صورتحال هئي ان ۾ هن وقت تمام خوفناڪ صورتحال آهي. آمريڪا هن هڪ وقت جڏهن اسان ڏٺو ته ايم او يو جي حوالي سان ڪافي پر اميد هئي دنيا ته ٻئي ملڪ ايم او يو تحت ڳالهين کي اڳتي وڌائيندا پر ليٽسٽ جيڪا هن وقت صورتحال آهي ايران ۽ آمريڪا جي وچ ۾ ٻنهين هڪ ٻئي تي ٻيهر حملا شروع ڪري ڇڏيا آهن. آمريڪي صدر جو چوڻ آهي ته حملن جي صورت ۾ جيڪا جنگ بندي آهي اها ختم ٿي چڪي آهي ۽ ايم او يو کي به هي ختم سمجهيو وڃي. ان کان علاوه ناظرين آمريڪا ايران جي خرگ ٻيٽ قشم بندر عباس سميت 80 کان وڌيڪ اتي حملا ڪيا آهن ۽ جوابي حملن ۾ ايران پاران بحرين ۽ ڪويت ۾ آمريڪي فوجي اڏن تي جيڪو آهي حملن جو سلسلو شروع ڪيو ويو آهي ۽ هڪ ڀيرو ٻيهر ٻئي ملڪ جنگ جي طرف وڌي رهيا آهن. اوور آل منظرنامي تي گفتگو ڪنداسين، مستقبل ڇا آهي پيس ٽاڪ جو ۽ هن ڪشيدگي ۽ آبنائي هرمز جي بندش کان پوء جيڪا دنيا آهي اها واپس ان ئي صورتحال ڏي هلي وئي آهي جيڪا جنگ بندي کان پهرين واري صورتحال هئي ان تي گفتگو ڪنداسين. پروگرام جي ٻئي حصي ۾ بلوچستان جي اندر دهشتگردي جي تازن واقعن جي حوالي سان D G I S P R press conference ڪئي ان ۾ اوور آل جيڪو دهشتگردي جي حوالي سان جيڪي فورسز پاران هن وقت ڪارروايون هلندڙ آهن ان حوالي سان سندس پريس ڪانفرنس هئي ان تي به گفتگو ڪنداسين. پروگرام ۾ مون کي ايران ۽ آمريڪا جي معاملن تي گفتگو لاء جوائن ڪيو آهي سينيئر تجزيه نگار آهن اڳوڻا سفير آهن حسن حبيب صاحب اسٽوڊيو ۾ مون سان گڏ موجود آهن فاروق مورائي صاحب ۽ اسان کي فون ڪال تي جوائن ڪيو آهي شڪيل نائيڪ صاحب. توهان ٽنهي مهمانن کي ڀليڪار. حسن حبيب صاحب شروعات آپ سي. ایران اور امریکہ کے درمیان جنگ بندی ختم اور ایک بار پھر ہم دیکھ رہے ہیں کہ حملوں کا جو سلسلہ ہے وہ ایک بار پھر شروع ہو گیا ہے اور یہ جو صورتحال ہم ابھی دیکھ رہے ہیں یہ ایم او یو سے پہلے کی جو ہم صورتحال دیکھ رہے تھے دونوں ممالک ایک بار پھر اسی طرف آگے بڑھ رہے ہیں تو اب ریسنٹ جو ڈیولپمنٹ ہوئی ہے دونوں ممالک کے حوالے سے اور امریکی صدر جس طرح کہہ رہے ہیں کہ ایم او یو کو اب ختم سمجھا جائے تو اب کیا صورتحال آپ مستقبل میں دیکھ رہے ہیں؟ دیکھیے سب سے پہلے تو آپ کا شکریہ اور دوسرے کہ جو ایم او یو کی ڈرافٹ لینگویج ہے یہ بڑی مشکوک ہے۔ امریکن ٹیم جو تھی اس کا ڈپلومیٹک پوسچر اور اس کی ایکسپیرینس اور اس کا کوئی پریکٹیکل وہ نہیں تھا۔ جے ڈی وینس صاحب کا بھی، کشنر کا بھی اور وٹکاف کا بھی۔ تو یہ جو انہوں نے 14 پوائنٹ کا ایم او you sign کر دیا ہے، it is very loosely worded, primarily favouring Iran. اب آبنائے ہرمز کو کھلا رکھنا ہے، بٹ ایرانین انٹرپریٹڈ کہ یہ ان کی ٹرمز پہ ہوگا۔ ایران عمان کو بھی شامل کرنا چاہتا ہے اور بڑے ان کی وہ ہیں۔ اب وہ امریکہ کو وہ سوٹ نہیں کرتا، یا امریکن جو پارٹنرز ہیں، جو کمرشل کنسرنز ہیں، ان کو وہ سوٹ نہیں کرتا۔ اب ایران اس کو اپنی مرضی سے انٹرپریٹ کرتا ہے، اور اگر کوئی اس کو وائلیٹ کرتا ہے، تو ایران وارننگ دیتا ہے، اور وارننگ کے بعد اگلا اسٹیپ ہے، اس کو وہ کوئی چھوٹا موٹا حملہ کرتے ہیں۔ اس پہ امریکنز نے جواب میں ساؤتھ آف ایران پہ، بندر عباس پہ، سرک پہ اور دوسری جگہوں پہ کوئی 80 ٹارگٹ ہٹ کیے ہیں۔ جواب میں ایران نے 85 ٹارگٹس ہٹ کیے۔ میرا خیال ہے کہ کوئی بہت بڑا نقصان نہیں ہوگا اس سے، یہ ٹٹ فار ٹیٹ چلتا رہے گا۔ ٹرمپ صاحب کا بھی موڈ اگر بہتر ہو گیا نیٹو کے بعد، تو یہ کل سے نارمیلسی کی طرف دوبارہ جائیں گے۔ بیسیکلی یہ ایم او you Iran کو بھی سوٹ کرتا ہے، اور امریکہ کو بھی سوٹ کرتا ہے، اور یہ جو تھوڑی ایبریشن ہے، جیسے ہم کہتے ہیں نا بلو ہاٹ بلو کولڈ، یہ چلتا رہے گا اسی طرح سے۔ لیکن سر، امریکی صدر تو یہ کہہ رہے ہیں کہ آج رات پھر سے شدید حملے شروع ہوں گے ایران پہ۔ Let see, کیونکہ جو سب سے بڑا اسپوائلر ہے اسرائیل، وہ تو پوری کوشش کر رہا ہے کہ یہ ختم ہو جائے، اور اپنے جو ان کے خبریں آ رہی ہیں، اس کی طرف کوئی توجہ نہیں دیتا کہ انہوں نے ساؤتھ افریقہ کو اسرائیل نے ایٹامک ویپنز تک ٹرائی پاس کیے تھے۔ اب تو ایویڈنسز آ رہی ہیں، امریکہ اس کی طرف کیوں نہیں توجہ دیتا اگر اس کو نیوکلیر پہ؟ اس وقت جو سب سے کرٹیکل سچویشن ہے، وہ یہ ہے کہ پچھلے جو 60 دنوں کی بندش تھی، اس میں جو آئل امپورٹنگ کنٹریز تھے، ان کا سٹاک ایکسٹریملی لو ہے۔ اگر کوئی دن بند ہو گیا، تو ریشننگ اور میرے خیال میں پیٹرول ختم ہونے کی خبریں آ رہی ہوں گی، تو یہ بڑا کرٹیکل ٹائم ہے۔ ایک طرف تو ایرانی فیونرل کو اٹینڈ کر رہے ہیں، اور اپنی اسٹرینگتھ شو کر رہے ہیں، لوگوں کی اپنے سے افیلیشن شو کر رہے ہیں۔ ابھی وہ عراق میں ہے، تھرسڈے کو بریل ہونا ہے، تو ایک طرف تو ایران ڈپلومیٹک اس پر ہے، افینسو پر ہے، اور اس کے بعد دوسری طرف جو ہے وہ یہ وار بھی ہو رہی ہے۔ तो ये बड़ी क्रिटिकल सिचुएशन है। अगर ये मैनेज हो जाती है तो आप देखिएगा कि एमओयू आगे चलेगा और अगला राउंड इस्लामाबाद में होगा और उसमें बड़ी पॉजिटिव चीजें आएंगी। लेकिन yes, this we are at a very critical time। Sir, इसके अलावा एक और चीज़, इस वक्त जब ये हमले हो रहे हैं, बहरीन और कुवैत पर भी ईरान की तरफ से जवाबी हमले हुए हैं, तो अब क्या आप समझते हैं, मिडिल ईस्ट का इस पर क्या रिएक्शन होगा? क्या वो सब्र करेंगे, जिस तरह हमने देखा कि वो अक्लमंदी और दानिशमंदी के साथ जिस तरह सऊदी ने इस जंग को डील किया है, ओवरऑल उसका जो सफारती एक पॉस्चर रहा है इस जंग के हवाले से, तो अब मिडिल ईस्ट इस जो लेटेस्ट सूरत हाल है, उसमें मिडिल ईस्ट का क्या रद्द अमल होगा? क्या वो खुद इस जंग का हिस्सा बनने जा रहे हैं? नहीं, मेरा नहीं ख्याल कि जो जो जीसीसी की कंट्री हैं, जो presently anti Iran posture maintain कर रहे हैं, जिनमें यूएई है, बहरीन है, कुवैत है, उनमें इतनी स्ट्रेंथ है कि वो डायरेक्टली इन्वॉल्व हों। और ईरान ने भी देखिए, स्मार्टली वही टारगेट्स को हिट किया है अमेरिकन फोर्सेस के। तो और मोस्ट इम्पोर्टेंटली, अगर ईरान फुल स्केल ड्रोन और मिसाइल पे दोबारा जाता है तो अमेरिका के पास एनफ इंटरसेप्टर्स नहीं है। तो ये बड़ा क्रिटिकल मौका है। ईरान को भी पता है, ईरान उससे फायदा उठा रहा है कि अमेरिका की भी रिस्पॉन्स कोई बहुत ज्यादा स्ट्रांग नहीं होगी। बीच में ईरान अपनी कैपेसिटीज को बड़ी हद तक दोबारा रिकैलिब्रेट कर रहा है। उनकी पिछली दफा में आपने देखा होगा, रिकॉनेसेंस, ट्रेसिंग और टारगेटिंग बहुत इंप्रूव कर गई थी। वो फर्दर इंप्रूव कर जाएगी बेस्ड ऑन their experience. तो अमेरिका को इस वक्त बहुत स्मार्टली ईरान को हैंडल करना होगा और ईरान को भी बहुत स्मार्टली सरवाइव करना है, क्योंकि अगर ये वॉर आगे चलती है तो ईरान के लिए भी मुश्किल होंगी। तो पूरा मिडल ईस्ट जो है, वो इस वक्त चेंज में है। न्यू अलायंसेज उभर रहे हैं, जिसमें अमेरिका का रोल सिर्फ गारंटर के तौर पे आ रहा है, एक्चुअल सिक्योरिटी प्रोवाइडर नहीं है। तो उसमें टर्की ऊपर आ रहा है। अमेरिका ने खुद जाके टर्की को रियायत दी है ट्रंप ने, वो F-35 लेंगे। रशियन रेडार्स खरीदने की इजाजत दे दी है अमेरिका ने टर्की को। तो the change in Middle East is coming and coming very fast और ये देखते हुए हमें उम्मीद करनी चाहिए कि अमेरिका और ईरान बड़ी एहतियात से इस एमओयू को आगे बढ़ाएंगे, ताकि थोड़ा सा ड्यूरेबल पीस वापस आए मिडल ईस्ट। अच्छा सर, इस वक्त जो झड़पें हैं, दोनों ममालिक की तरफ से हमले हो रहे हैं, स्ट्रेट ऑफ हुरमुस जो है वो एक बार फिर बंद हुआ है और अमरीकी सदर ये कह रहे हैं कि अब हम फिर से ईरान की नाकाबंदी करेंगे। तो जो ब्लॉकेड की सूरत हाल हमने माजी में देखी, फिर अगर सूरत हाल इस तरफ बढ़ती है तो उस पर क्या रद्दमल होगा? क्योंकि जो ऑयल और गैस प्राइजेज हैं, वो फिर से बढ़ेंगी और अमेरिका के अंदर खुद इन्फ्लेशन की सूरत हाल है। तो फिर अमरीकी सदर इस पर क्या डिसाइड करेंगे कि वो मुस्तकिल इस जंग को आगे बढ़ाएंगे या फिर नवंबर तक उनको सूरत हाल अंडर कंट्रोल करनी होगी, वो इन्फ्लेशन की सूरत हाल हो या फिर पॉलिटिकल हो? देखिए, बिल्कुल अमेरिकन प्रेसिडेंट को ये सिचुएशन बहुत स्मार्टली मेंटेन करनी होगी, क्योंकि उनके यहाँ खुद भी इन्फ्लेशन बहुत था, खुसूसन ऑयल बहुत बढ़ गया था और जैसे पाकिस्तान में भी आपको याद है, ऑयल इंतहाई महंगे में थे, हमारे भी हालात खराब हो गए थे। अब अगर दोबारा वही सिचुएशन आती है तो बहुत सारे मुल्क हैं जो वर्ज ऑफ डिजास्टर पे चले जाएंगे, इकोनॉमिक डिजास्टर I mean. तो इस वक्त अमेरिका को भी ये सोचना चाहिए कि अगर ईरान कोई गलती कर रहा है तो उसको समझा के पाकिस्तान के थ्रू, सऊदी अरब, कतर, टर्की, किसी तरह से और इन कंट्रीज को इन्वॉल्व करके ईरानियंस को भी थोड़ा सॉफ्टन कराने की जरूरत है। और वो जब भी होगा जब अमेरिका इनिशिएटिव लेगा। अगर ट्रंप साहब ने फिर सुबह उठ के 4 बजे कोई बयान जारी कर दिया, जो उनका कॉमन आदत है, तो वो फिर सिचुएशन कंट्रोल नहीं होगी और पूरा रीजन जो है वो बहुत खराब सूरत हाल की तरफ चला जाएगा। ठीक है। फ़ारूक साहब, तव्हां ईरान ऐं अमरीका जे विच में ॿीहर हमलनि जी सूरत हाल खे कीअं पिया ॾिसो? हबीब साहब चवनि था त ही सूरत हाल अंडर कंट्रोल आहे ऐं एमओयू ईअं एॾो जल्दी फौरी ख़तमु नथो थी सघे। 60 ॾींहनि जो टाइम फ्रेम हो ॿिन्हिनि धुरियुनि पारां, पर लेटेस्ट जेके हमला थिया आहिनि, तव्हांखे छा थो लॻे, ॻाल्हियुनि जी मुस्तक़बिल में सूरत हाल ॿीहर डेवलप थींदी या पोइ हमलनि जो सिलसिलो हलंदो रहंदो? ॻाल्हि इहा आहे त भई जेको आहे सो तव्हां ॿिन्ही मुल्कनि हिक ॿिए ते जेको आहे सो इल्ज़ाम हयां आहिनि त भई जेको आहे सो अमरीका ईरान ते ऐं ईरान अमरीका ते भई जेको आहे मुआहिदे, जेको एमओयू आहे, उन जे ख़िलाफ़ वर्ज़ी पई थिए। ईरान जो चवणु इहो हो त भई जेको आहे सो असांजो जेको लेबनान ते मुसलसल हमला जारी आहिनि। ۽ جڏهن ته جيڪو آبناء حرمت ۾ جيڪي اسان جو جيڪو 60 ڏينهن جو ٽائيم اسان ڏنو ان ۾ بغير فيس جي جيڪو آ يا ٽرانزٽ فيس جي جيڪو آ سو جهازن کي اچڻ وڃڻ جي اجازت هئي، ليڪن شرط اها هئي ته اسان کي پيشگي اطلاع ڏنو وڃي، اهو اطلاع نه ڏنو ويو ۽ ان کان علاوه جڏهن ته جيڪو آ سو ان جو آمريڪا جو جيڪو الزام هو اهو اهو هو ته ڀئي جيڪو آ سو جيڪي ٽي جهاز تي جيڪو حملا ٿيا ان سمنڊ ان ۾ آبناء هرمز ۾ ته ان ۾ جيڪو جهازن جو نقصان ٿيو اهي جهاز جيڪو آ سو انٽرنيشنل روٽ کان عمان جي سائيڊ کان آبناء هرمز ڪراس ڪرڻ جي ڪوشش پيا ڪن جنهن جي ڪري ايران جيڪو آ انهن تي حملو ڪيو، ليڪن بعد ۾ ايران ان جي جيڪو آ سو ترديد به ڪئي هئي، ليڪن اصل ڳالهه ڇا آهي اها خبر ڪانهي. جنهن کان پوء جيڪو آ سو آمريڪا جيڪو آ سو ايران ۾ جيڪو آ 80 کان وڌيڪ علائقن ۾ جيڪو آ سو بمباري ڪئي آهي، جنهن جي جواب ۾ جيڪو آ ايران جيڪو آ سو بحرين ۽ ڪويت ۾ جيڪي آمريڪي اڏا آهن اتي جيڪو آ سو 85 جيڪو آ سو حملا ڪيا ۽ هن جيڪو آ ڪويت جي ڪويت ۽ بحرين وارا چون ٿا ته اسان ڪيترائي جيڪو آ سو ڊرون ۽ جيڪو آ سو جيڪو ميزائل آهن اسان انهن کي فضا ۾ ئي تباهه ڪري ڇڏيو. هاڻي انهن جو اڃا تائين جيڪو آ سو اهو فيصلو نه ٿي سگهيو آهي، جڏهن ته ٽرمپ اهو ٿو چئي ته ڀائي جيڪو آ سو جيڪو نيٽو جي جيڪا سربراهي ڪانفرنس ٿئي پئي ترڪي ۾ اتي جيڪو هن ميڊيا سان ڳالهايو آ ان ۾ هو چئي ٿو ته ڀائي جيڪو آ سو ايرانيون ڪي پاس اگر جوهري ايرانين وٽ اگر جوهري هٿيار هجن ها ته اهي اسان اهي ضرور حملو ڪن ها ۽ هن اهو به چيو ته ڀائي جيڪو آ سو مان ايران سان جيڪو آ سو ڳالهيون ڪري پنهنجو وقت ضايع ڪيو آ ۽ هي جيڪو منهنجو خيال آ ته ايم او يو هينئر ختم ٿي چڪو آ ۽ هن اهو به چيو ته ڀائي مان ايرانين سان ڊيل ڪرڻ نه ٿو چاهيان ۽ جيڪو آ سو اسان ايراني بندرگاهن جي دوباره ناڪابندي ڪنداسين ۽ ليڪن ان ۾ صرف ايران شامل هوندو باقي جيڪا ٻيا ملڪ آهن ان کان مستثنا هوندا. شڪيل نائيڪ صاحب توهان ڏس ڪيئن پيا ڏسو صورتحال ايران آمريڪا جي وچ ۾؟ هن وقت آمريڪي صدر چيو آهي ته جنگ بندي ختم سمجهو، ايم او يو به ختم آهي، پر توهان کي لڳي ٿو ته اهو صورتحال ايڏي سولي آهي ۽ واپس انهن سڄي صورتحال کي ائين ختم ڪرڻ اهو آمريڪا جي خود حق ۾ رهندي؟ شڪيل نائيڪ صاحب. شڪيل صاحب توهان مونکي ٻڌي سگهو پيا؟ رابطو ڪٽجي ويو آهي شڪيل نائيڪ سان. حسن صاحب آپ فرمائيے گا کہ اس وقت جو هم صورتحال ديکھ رهي هين اس مين هم ني ديکها کہ ايم او يو پي اسٽارٽنگ جب اسٽارٽ هوا تو دونون فريقين ڪي طرف سي بااعتماد طريقي سي باتين آگي ڀي بڙهي اور جو ميڊيئيشن ڪا ڪردار رها پاڪستان ڪا تو اس حوالي سي اب ڪيا آپ سمجهتي هين ڪي پاڪستان اور جو ثالثي ڪا جو رول پلي ڪر رهي هين ممالڪ وو صورتحال ڪو ايڪ بار پھر سي انڊر ڪنٽرول ڪرني ڪي ڪوشش ڀي ڪرين گي اور وو اس مين پھر ڪامياب ڀي ھو جائين گي ڪيونڪه ايران ڪي طرف سي جو فريز ايسڊ ڪي بات ھو رھي ٿي ان ڪو 600 ارب ڊالر جو ھي وو ملني ڪي جو بات ھو رھي ٿي تو اب جو سچويشن ھي تو ڪيا پھر يي ڪنٽينيو ھوگي صورتحال جو ايم او يو ڪي باتين ھو رھي ٿي اور فريز ايسڊ ڪي جو بات ھوئي ٿي ايران ڪي ساتھ. ايم او يو ڪا جھان تڪ سوال ھي ایران اس کو دوسری طرح، جیسے میں نے شروع میں ہی کہا تھا کہ اس کی لینگویج اتنی کیئرفل نہیں ہے، ایران دوسری طرح سے انٹرپریٹ کر رہا ہے اور امریکہ دوسری طرح سے۔ ابھی خبر یہ ہے کہ ہمارے بھی کچھ لوگ جا رہے ہیں امریکہ، محسن نقوی صاحب کا نام آ رہا ہے کہ امریکہ جا رہے ہیں کرٹیکل تھا اس کے لیے، پھر قطر ہے، ٹرکی ہے، سعودی عرب ہے، پاکستان ہے، یہ ہم صورتحال قابو میں کر سکتے ہیں، لیکن پرابلم یہ ہے کہ ایرانی بھی ریئیکٹری بیہیویئر میں اور امریکہ بھی ہے، تو دھیرے دھیرے یہ جو بیہیویئر ہے یہ کنٹرول میں آنے کی پوری امید ہے، کیونکہ یہ جو ایم او یو ہے دس از the best option available, وار کبھی بھی آپشن نہیں ہے، تو جو بیڈ آپشن تھے جو بیسٹ تھا وہ ایم او یو تھا۔ اب اس وقت امریکنز نے پتہ نہیں کیوں وہ ٹرمز ایگری کر لیں جو شاید ان کے حق میں نہیں تھیں، اب ان کو جب ریئلائزیشن آ رہا ہے تو دھیرے دھیرے وہ اپنی پوزیشن ڈفرنٹ پوائنٹس پہ ٹف کر رہے ہیں۔ دیکھیے جو اصل وجہ تھی جنگ کی وہ تو تھی ہی فیک، وہ کیا تھی کہ ایران جوہری ہتھیار بنا رہا ہے، ایران نے کبھی بھی ہسٹوریکلی یعنی 79 سے لے کے اب تک میں نے کبھی یہ نہیں سنا کہ ایران ویپن بنا رہا ہے۔ ان کا بوشیر کا پلانٹ تھا جو سول تھا، اس کے بعد میں چھوٹے چھوٹے جو پلانٹس تھے وہ سارے نیوکلیر ریسرچ کے تھے۔ جب 2018 میں ٹرمپ صاحب نے اس کو ابالش کیا ایران یو ایس جے سی پی او کو، जो एग्रीमेंट था, तो उसके बाद ईरानियों ने एनरिचमेंट की तरफ अपने प्रोग्राम को लेके गए। उससे पहले तो 3-3.5% एनरिचमेंट पे थे, जो आइसोटोप्स और सिविल यूज के लिए था। तो ईरान का जो अब 60% वाला मटेरियल है, वो तो 2018 के बाद की बात है और कोई एविडेंस आईएईए के पास नहीं थी कि ईरान ने पिछला एग्रीमेंट वायलेट किया था 2015 का और 2019 तक कोई एनरिचमेंट की हो। वो तो जब एक साल गुजर गया ईरान जेसीपीओ वाला, तो फिर ईरानियों ने मजबूरन कहा कि जब दुनिया नहीं हमारी बात मान रही, तो चलो एनरिचमेंट कर लेते हैं। अब मुसीबत ये कि ईरान के पास 60% एनरिच मटेरियल मौजूद है। अगर अब कोई बात नहीं होती है और ईरान डिसाइड करता है कि उसने अब वेपन की तरफ जाना है, तो उनका पाथ बहुत शॉर्ट है। तो अमेरिका को भी ये बात पता है और दुनिया को भी पता है कि इस वक्त पे कुछ भी करें, ईरान के साथ इनको बैठ के न्यूक्लियर मटेरियल जो पड़ा है, उसको क्या करना है, उसको डाइल्यूट करना है, उसको डिस्पर्स करना है, किस तरह से उसको हमने हैंडल करना है और आईएईए के पास ही एक्सपीरियंस है, कोई बड़ी रॉकेट साइंस नहीं है। तो ईरान के साथ मुआहिदा जो है, उसमें जो भी नुकसान हो, बट वर्ल्ड को हम न्यूक्लियर जो थ्रेशोल्ड से पीछे ले जाएंगे। आपको पता है, इसराइल के पास ऑलरेडी वेपन्स हैं, पाकिस्तान, इंडिया, चाइना, तो वर्ल्ड बड़े गलत उस पे मोड़ पे खड़ी और इस वक्त वो अफोर्ड नहीं कर सकते कि और मुल्क मैदान में आए। साउथ कोरिया तैयारी कर रहा है, जापान की भी खबर है, मैक्सिको की भी है। तो अगर इस मौके पे अमेरिका ने ये मैनेज नहीं किया नॉन प्रोलिफरेशन, तो वर्ल्ड के फ्यूचर के लिए बहुत खतरनाक होगा। ठीक, शकील साहब, तव्हां ॿुधी सघो पिया? शकील नाइक साहब, तव्हांखे आवाज़ अचे पई? जी। शकील साहब, छा ॾिसो पिया सूरत हाल? हिकु भेरो ॿीहर अमरीका ऐं ईरान जे विच में हमलनि जो सिलसिलो शुरू थियो आहे। हबीब साहब जी गुफ़्तगू बि तव्हां ॿुधी, तव्हां कीअं था ॾिसो हिन सॼे सूरत हाल खे? छा पीस टॉक्स जो मुस्तक़बिल आहे या पोइ तव्हांखे ख़तमु थींदे नज़र अचनि पियूं? ॾिसो, भली ही छा बि कनि, अमरीका इसराइल कनि, हमला कनि, जारियत कनि, उन्हनि खे टेबल ते, ॻाल्हियुनि जी टेबल ते अचिणो आहे। असां कल्ह बि अर्ज़ु कयो त हीअ जेका नेटो जी कॉन्फ्रेंस शुरू थी वई आहे तुर्की में, ही असल में जेको सदर ट्रंप आहे, इहो अॼु बि इसराइल जे दॿाव ते आहे। जॾहिं हुनखे पाकिस्तान, सऊदी अरब, क़तर, इहे जॾहिं हुनखे कंहिं सलाह ॾियनि था, इवन के चीन ऐं रूस बि, त हू उहो ॻाल्हि सम्झे थो त वरी जेको आहे उहो माना जंगबंदी जी ॻाल्हि करे थो, ठाह जी ॻाल्हि करे थो, पर जॾहिं हुन मथां इसराइल दॿाव विझे थो त वरी उहो फिरियो वञे थो। उन करे हुन जी पॉलिसी, हुन ॻाल्हियुनि ते उहो मतिलबु कंहिंखे बि दुनिया खे यकीन न पियो अचे। पर इहा ॻाल्हि ज़रूरु आहे त हू नेटो जे वञी, जंहिं नेटो खे हू चए थो त हाणे उहो बेकार थी वियो आहे, ख़तमु थी वियो आहे ऐं उहो कंहिं कम जो न आहे ऐं हुनजो एक्सपायर थी वियो, इहे सभु ॻाल्हियूं हुन पंहिंजी जाइ ते, लेकिन जेका असली ॻाल्हि आहे, उहा इहा आहे त ही उते वञी तुर्की इहो नेटो वारनि खे हुन इहो पैगाम बि ॾिनो आहे त असीं ताक़त जे ॾंढ ते, ताक़त जे ज़ोर ते छा बि करे सघूं था ऐं असांखे इहा कुवत आहे ऐं जेकॾहिं नेटो असां सां गॾु न बीठी, तॾहिं बि असीं ईरान सां जेको आहे विढ़ंदासीं। ऐं ॻाल्हि आहे इसराइल ईरान सां विढ़ण जा हाणे जेके सबब आहिनि, उहे ॿ आहिनि। हिकु आहे आबनाए हुरमुज़ ऐं हिकु आहे जेको उनजो ईरान जो रचाव थियल जेको यूरेनियम आहे, उहो आहे। ईरान जे जेको अॻूणे सुप्रीम लीडर शहीद आयतुल्ला ख़ामनई, जंहिंखे दफ़न बि कयो वियो आहे कुम में, त उन बाक़ाइदे फतवा ॾिनी त असीं एटम बम न ठाहींदासूं। पर जॾहिं ही सैयद आयतुल्ला ख़ामनई खे शहीद कयो वियो, उनजी फ़ौजी क़यादत खे ख़तमु कयो वियो, उनजे साइंसदाननि खे ख़तमु कयो वियो, त ईरान जी जेका उन्हनि जी जेका सुप्रीम ताक़त आहे या उन्हनि जे जेके वॾे में वॾा, छाकाणि उते पार्लियामेंट खां वधीक जेको अख़्तियार आहे या ताक़त आहे, उहा हमेशह सुप्रीम लीडर खे हूंदी आहे ऐं सुप्रीम लीडर बि अकेलो न हूंदो आहे। उन्हनि जी चूंड बि बाक़ाइदे उन्हनि जा उहे आयतुल्ला, उहे जेके उन हिकिड़े डिग्री याफ़्ता जेके उन्हनि जा उलमा हूंदा आहिनि, उहो कंदा आहिनि। त हाणे उन्हनि इन ॻाल्हि ते गौर शुरू कयो आहे, उहे इहो सोचनि पिया त असीं उनखे वक़्त जे हालतुनि मुताबिक़ उन फतवा खे चेंज कयूं या उन में तरमीम आणियूं त भई असां पंहिंजे दिफ़ा लाइ एटम बम ठाहे सघूं था। हाणे हुन जेको रचाव थियल यूरेनियम आहे, उहो 60 ऐं 65% आहे। जॾहिं 80% खां वधे थो त पोइ हू एटमी धमाको करे सघनि था। हाणे ही सॼी जेका ॻाल्हि ऐं हिन जेतिरा बि ईरान अमेरिका हमला कया, जेतिरा इसराइल हमला कया, त ته انهن جي رچاء ٿيل يورينيم تائين پهچي ناهن سگهيا بلڪه آمريڪا جي ڳجهي ايجنسي سي آء اي هجي يا اسرائيل جي ڳجهي ايجنسي موساد هجي انهن ان حملن کان پوء اهي ڏاڍو پريشان آهن ۽ انهن کي ڏاڍي ڳڻتي آهي ته اهو رچاء ٿيل يورينيم انهن آخر رکيو ڪٿي آهي ڇاڪاڻ ته ايران ان کان پوء جنهن نموني ان سڄي شيء جنهن ٽيڪنڪ سان جنهن مهارت سان جنهن عقلمندي سان جنگ وڙهي آ ڀلي ان جا جيڪا فوجي سربراهه هئا اهي شهيد ٿيا، انهن جا ايٽمي سائنسدان شهيد ٿيا، انهن جو supreme leader Ayatollah Khamenei, Ali Larijani اهي شهيد ٿي ويا پر انهن جو جيڪو حوصلو هو، انهن جي جيڪا پاليسي هئي ان ۾ 1% به ڪا گهٽتائي ڪونه آئي، انهن جو حوصلو نه ٽٽو، اهي اڳ کان وڌيڪ مضبوط ٿيا ۽ جيڪا اڳ ۾ اسرائيل يا آمريڪا ايران اندر ۽ جيڪا هي ڪڏهن ڪڏهن احتجاج ڪرائيندا هئا، ڪڏهن ڪڏهن ڏڦيڙ پکيڙڻ جي ڪوشش ڪندا، اهو اهو هميشه لاء ختم ٿي ويو ۽ ايراني قوم اها گڏ ٿي وئي جو اوهان ڏٺو ته يعني چار چار ڪروڙ پنج پنج ڪروڙ ماڻهو روڊن تي بيٺا آهن، چون ٿا اچو اسان کي ماريو. هاڻ ڏسو نه جڏهن هينئر سيد آيت الله خامنه اي جو جڏهن جنازو اٿيو، توهان کي توهان ڏٺو ته يعني اندازو لڳايو ته ڪروڙ ڏيڍ ڪروڙ 2 ڪروڙ ماڻهو هڪ هڪ شهر ۾ موجود هئا. ته اهو جيڪا صورتحال آهي ان صورتحال ۾ هي صرف ان جو آبناء هرمز تي انهن جو جيڪو ايران جو ڪنٽرول ٿيڻ جيڪو آهي انهن کي انهن کي قبول ناهي پسند ناهي ۽ ٻي ڳالهه اها ته هو رچاء ٿيل جيڪو يورينيم آهي ان تي قبضو ڪرڻ ٿا چاهين يا اهو ختم ڪرڻ ٿا چاهين يا ان تي حملو ڪري ان کي ڪرڻ ته هاڻي حملي لاء انهن کي جڳهه نٿي ملي ته اهو آهي ڪهڙي جاء تي. تنهن ڪري اهو سڄي شيء آ ته ان کي ڳالهيون ڪري وري دوکو پيا ڏين، ڳالهيون ڪري وري دوکو پيا ڏين پر هن سڄي صورتحال ۾ ايرانين سڄي صورتحال ۾ ايرانين هاڻي سمجهي ڇڏيو آ ته جيڪڏهن جيڪڏهن هي اسان سان مڪر ۽ فريب ٿا ڪن ته اسين ان مڪر ۽ فريب کي سمجهندي انهن کي انهن جي ٻولي ۾ ئي جواب ڏيون ٿا سو هي ڀلي اک ٻوٽ کن لڪ لڪوٽي ڪن پر انهي انهن ۾ آمريڪا کي اسرائيل کي ڪاميابي ڪانه ملي سگهندي. ظاهر آهي انهن جديد ٽيڪنالاجي يا هر شيء هو حملا ته ڪري سگهن ٿا پر ايران کي نه ته ڪمزور ڪري سگهن ٿا نه ايران کي جهڪائي سگهن ٿا. حسن صاحب اس حوالي سي فرمائي گا ڪي وار پاورز ڪي حوالي سي ڪانگريس ۾ قرارداد ڀي منظور هئي جس ۾ ريپبلڪنز خود ڀي انهون ني ووٽ ڪيا تو اس ڪا ڪيا امپيڪٽ هوگا ابي اس وقت صورتحال ڪو ڀي مدنظر اگر رکين تو امريڪي صدر ڪو جب يه وو پابند هين اس بل ڪي حوالي سي تو ڪيون ابي تڪ هم ديک رهي هين ڪي وو ايگزيڪيوٽ نهين هو رهي چيزين. حبيب صاحب. ديکهي امريڪا ني ڊونلڊ ٽرمپ صاحب ني بهت اسمارٽلي وار ڪو بريڪ ڪيا. وار رڪ جاني ڪي وجه سي وو جو 60 ڊيز والا ٿا ڪي ان ڪو پارليامينٽ مين جانا هي اس ڪو انهون ني اوائڊ ڪر ليا اب جب دوباره هاسٽيلٽي هوگي تو وو دوسري جنگ هوگي ٽيڪنيڪلي تو اس طرح سي انهون ني اپني پارليامينٽ ڪو مينوور ڪيا هي ڪي جي هم ني تو ابي شروع ڪيا هي اور وو جو پڇلي ٿي وو تو ختم هو گئي وو تو سيز فائر ٿا وو تو دوسرا چيپٽر ٿا تو ناؤ هي از افريڊ ڪي پارليامينٽ مين جب دوباره جنگ ڪي ووٽ ڪي ليي جائي گا معاملا تو ان ڪي اپني پارٽي ڪي ڀي ڪجھ لوگ ان ڪي خلاف ووٽ دين گي ديکهي امريڪا چينج هو رها هي نيويارڪ ڪا جو ريپريزنٽيٽو اليڪٽ هوا هي وو تو اينٽي اسرائيل هي اب نيويارڪ جو هي وو يهوديون ڪا شهر ٿا اس مين سي ايسا آدمي اليڪٽ ڪرا لينا بلڪل يه شو ڪرتا هي ڪي گيم ٽرمپ صاحب ڪي هاٿ سي نڪل رها هي تو اب جو ڀي ڪرين گي ان ڪو يه اڇي طرح سي پتا هي ڪي ان ڪا اپنا ووٽر ڀي دوباره ان ڪو ووٽ نهين the گا تو يه ان ڪي ليي هي ڪي ان ڪي ليي بيسٽ آپشن يهي هي ڪي جيسا ڪمزور ٽائپ ڪا پيس هي امريڪا ڪو وو پوري طرح فيور ڪر رها هي يا نهين ڪر رها هي ليڪن ا بيڊ پيس از اسٽل بيٽر دين ا گڊ وار جو اور مين ني شروع مين ڀي ڪها ٿا پهلي پارٽ مين ڪي امريڪا ڪي پاس جو رسپانس ڪي وو هي ويپنز يعني جو اينٽي ميزائل سسٽمز هين اس ڪا اسٽاڪ بهت لو هي اور ڪم از ڪم 3 سي 4 سال لگين گي اس ڪو ريپلينش ڪرني ڪو. ايران ڪي پاس تو ابي ڀي سيڪڙون ڊرون اور هزارون ميزائل موجود هين. امريڪا ان ڪو انٽرسيپٽ ڪيسي ڪري گا؟ اگر وو ڪرٽيڪل ليول سي نيچي چلي گئي تو پھر تو خانه خراب هو جائي گا نه ميزائل رڪنا هي نه ڊرون رڪنا هي. تو امريڪا ڪو ڀي پتا هي ڪي اس ڪي لميٽيشن ڪيا هي، آن گرائونڊ سچويشن ڪيا هي، ريئلٽيز ڪيا هين. اچھا نيوڪليئر مٽيريل تڪ وو پهنچ نهين سڪتي، ايرانيون ني ان ڪو ڊسپرس ڪر ديا هي. इस्फहान के करीब केव्स में वो मौजूद हैं, उन तक रसाई भी मुश्किल है, इसलिए कि बाज़ जगह तो बॉम्बिंग से केव्स के मुंह भी बंद हो गए। तो ये सब देखते हुए अमेरिका के लिए बड़ा डिलेमा ये है कि उसको किसी तरह से पीस के थ्रू ईरान से न्यूक्लियर मटेरियल हटवाना है और उसको कोई दिलचस्पी आबनाए हुर्मुज़ से नहीं है। आबनाए हुर्मुज़ खोले बंद हो, अमेरिका पे असर नहीं। आपके ही एक्सपर्ट ने बताया था कि अमेरिका के पास इतना बड़ा स्टॉक है ऑयल का और वो जो भी है, तो अमेरिका के लिए ये वॉर बड़ी जो है ट्रिकी हो गई है और उसको इसको मैनेज करना पड़ेगा। ठीक है हबीब साहब, बहुत शुक्रिया आपने वक्त दिया। नाज़रीन, प्रोग्राम में गुफ्तगू जो सिलसिलो जारी आहे। हिते मुख़्तसिर ब्रेक जो वक़्तु थियो आहे। ब्रेक खां पोइ D G I S P R G press conference थी ऐं ओवरऑल मुल्क जे अंदरि दहशतगर्दी जी जेका लहर आहे उन ते गुफ्तगू कंदासीं। असां सां गॾु रहिजो। Welcome back नाज़रीन, डिबेट में गुफ्तगू कयूं पिया। अॼु D G I S P R press conference कई, जंहिंमें ओवरऑल बलूचिस्तान में जेके दहशतगर्दी जे ताज़नि वाक़िअनि जे हवाले सां कुझु डेटा उन्हनि शेयर कई। संदन चवणु हो त इंतिहा पसंदी जा टे वॾा वाक़िआ जेके लेटेस्ट बलूचिस्तान जे अंदरि पेश थिया वाक़िआ आया आहिनि ऐं अस्करी पसंदनि जो घेरो बि तंग कयो वियो आहे। Overall D G I S P R G press conference ते गुफ्तगू कंदासीं, पर इन खां पहिरीं जेको कराची में ख़ानगी कंपनी जो जेको कार्गो जहाज़ समुंड में तबाह थियण जी तस्दीक थी आहे ऐं हिन वक़्तु बि सिक्योरिटी सर्च ऑपरेशन जारी आहे ऐं उमाड़ा भरिसां जहाज़ जा कुझु हिसा हथ करण जी दावा कई वई आहे, जॾहिं त अमले जी ॻोल्हा हिन वक़्तु बि जारी आहे। फ़ारूक़ साहब, इन वाक़िए जे हवाले सां छा इनसाइट आहे तव्हां वटि ऐं हिन वक़्तु लेटेस्ट अपडेट्स छा आहिनि? असल में ही जेको जहाज़ आहे इहो पाकिस्तानी कार्गो कंपनी के टू जो हिकु जहाज़ हो, जेको जंहिंखे जेको आहे टेक्निकल ख़राबी ऐं नेविगेशन सिस्टम ख़राब हुअण जे करे शारजा में घुरायो वियो हो। उते हिन जी जेको आहे सो मरमत कई वई। उन खां पोइ ही ख़ाली हालत में सिर्फ़ अमले जा पंज माण्हू हुआ। हिन 7:12 मिंटनि ते शारजा खां जेको आहे उॾाम शुरू कई ऐं हिन खे जेको आहे 9:20 मिंटनि ते कराचीअ में लैंड करिणो हो, लेकिन कराचीअ खां 300 किलोमीटर पहिरियां अचानक हिन जो रेडार तां ग़ाइब थी वियो ऐं कंट्रोल टावर सां राब्तो मुनक़ता थी वियो, जंहिंखां पोइ इमदादी टीमूं जेको आहे सो समुंड में जेको आहे सो तलाश में लॻी वयूं, जहाज़ समुंड में तलाश में लॻी विया ऐं अॼु जेको आहे हींअर शाम जो जेको आहे सो हिन जहाज़ जो मलबो जेको आहे ओरमाड़ा खां तक़रीबन 53 किलोमीटर जनूब में नाटिकल जनूब में जेको आहे सो मिलियो आहे। ताहम उन में सिर्फ़ जेको आहे सो जहाज़ जो जेको ढांचो और कुझु सामान मिलियो आहे, अमले जे जो को बि जेको आहे सो फ़र्द उन्हनि खे न मिलियो आहे। उन्हनि जी तलाश जारी आहे ऐं इन सिलसिले में जेको आहे हिन जहाज़ में जेके माण्हू सुवार हुआ उन में पायलट रिज़वान इदरीस हो, फर्स्ट ऑफिसर फैसल महमूद आहे, इंजीनियर आरिफ सिद्दीकी आहे, लोड मास्टर मोहम्मद तौफ़ीक़ ऐं मोहम्मद हामिद शामिल आहिनि ऐं हिन वक़्त ताईं जेको आहे सो उते जेके जहाज़ जे अमले जी तलाश जारी आहे ऐं इन में जेको आहे हिननि जेको आहे पाकिस्तान जेको आहे सिविल एविएशन अथॉरिटी ऐं जेको आहे पाकिस्तान बहरिया जी तरफ़ां टीमूं ठाहियूं वयूं आहिनि जेके इन मामले जी तहक़ीक़ात कनि पयूं। ठीक आहे नाज़रीन, हिन वक़्तु बलूचिस्तान जे अंदरि जेका दहशतगर्दी जी सूरत हाल आहे, उन खां अलावा हिन वक़्तु ओवरऑल अगरि ॾिसजे त के पी जे अंदरि बि जेके हिन वक़्तु दहशतगर्दी जी सूरत हाल आहे, सिक्योरिटी फोर्सिस पारां उनखे ॾिठो वञे पियो ऐं अॼु D G I S P R जेका डेटा शेयर कई आहे उन में दहशतगर्दी जा जेके टे वॾा वाक़िआ थिया आहिनि, उन जे नतीजे में 54 दहशतगर्दनि खे जहन्नम भिड़ो कयो वियो आहे, जॾहिं 10 जवाननि समेत 42 माण्हू इन दहशतगर्दी वाक़िए जे नतीजे में शहीद थिया आहिनि। इन ते गुफ्तगू लाइ असांखे हिन वक़्तु जॉइन कयो आहे बलूचिस्तान जा सीनियर सहाफ़ी आहिनि दुरान बलोच। दुरान बलोच साहब, बहुत शुक्रिया आपने हमें वक्त दिया। हमें बताएगा इस वक्त जब हम दहशतगर्दी की सूरत हाल पे बात कर रहे हैं, बेसिक जो ग्राउंड रियलिटीज़ हैं बलूचिस्तान के अंदर, दहशतगर्दी के जो अभी नई लहर हम देख रहे हैं, उसके पीछे क्या उसके मुहर्रिकात हैं और D G I S P साहब ने आज जो डाटा शेयर की है, तो आप किस तरह देख रहे हैं ओवरऑल बलूचिस्तान के अंदर इस सूरत हाल को? जी शुक्रिया। बलूचिस्तान में ये सूरत हाल जो दहशतगर्दी की है वो दिन ब दिन जो है वो बदतर होती जा रही है। अब जो क्वेटा के नवाई इलाके हैं, हनावड़ा, गुज़िश्ता रोज़ वहाँ पर जो है दहशतगर्दी का वाक़या हुआ, जिसमें अब तक जो है 5 अफराद शहीद हो चुके हैं, जबकि 11 अब तक जो है वो लापता हैं, जिनको अगवा किया गया है। सूरत हाल ये है। इसके अलावा ज़ियारत में आज DGSP ने जैसे बताया, ज़ियारत में अब तक जो है पहले 9 और जो अब मिलाकर 18 और तो टोटल 27 जो है वो शहादतें हुई हैं ज़ियारत में, जो कि बताया जा रहा है जो कलदम तंजीम है TTP उनकी जानिब से वाक़े किए गए हैं, जो कि ज़ियारत के नवाही इलाके मांगी डैम में किए गए। बलूचिस्तान में अब जो है वो यहाँ पर धरना भी जारी है ज़ियारत वाक़े के खिलाफ और अनावाड़ा के वाक़े के खिलाफ। बलूचिस्तान में ये एक बढ़ती हुई नई लहर है दहशतगर्दी की, जो कि अफगानिस्तान के साथ झड़पों के बाद पश्तून बेल्ट में हमें देखने को मिल रही है। इससे कबल पश्तून के जो बेल्ट है उसमें गालिबन बलोच बेल्ट के निस्बत अमन पाया जाता था, लेकिन अब इसमें भी बढ़कर जो दहशतगर्दी की लहर है इसमें हमें इजाफा देखने को मिल रहा है, जिसके हवाले से ये भी बताया गया जो पुलिस मुकाबले में 15 जो दहशतगर्द हैं वो भी मारे गए। इसके अलावा आज लसबेला में भी एक वाक़या पेश है, जिसमें मजमूई तौर पर जो है वो जवान जो है वो 11 शहीद हुए थे, जबकि 14 दहशतगर्द भी मारे गए। ये गुज़िश्ता अगर हम बात करें गुज़िश्ता 3 रोज में अब तक जो है 42 जवान शहीद हो चुके हैं, जबकि 54 से ज़ायद जो है दहशतगर्द मारे गए हैं, जो कि आज DGSP ने बताया। ये मुतवक्के तौर पर कल जो यहाँ कोयटा में धरना चल रहा है उसमें वज़ीर आज़म शहबाज शरीफ और जो फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर हैं वो भी आमद मुतवक्के है, शायद कोयटा में आकर वो जो धरना चल रहा है उनसे मुज़ाकरात भी करें। इस हवाले से कोयटा में और बलूचिस्तान में मजमूई सूरत हाल जो है वो इस वक्त दहशतगर्दी की एक नई लहर का सामना है यहाँ। अच्छा, इस हवाले से दुरान साहब बताएगा कि इस वक्त जो कबायली सरदार हैं वहाँ के मकामी कबायली जो रहनुमा है वो अमन के क़याम के लिए इस वक्त क्या कोशिशें कर रहे हैं, क्या वो इकदामात ले रहे हैं कि जो दहशतगर्दी के हवाले से जो नई लहर आप बता रहे हैं, तो कबायली जो रहनुमा है उनका क्या किरदार है इस वक्त? कबायली जो स्टेक होल्डर हैं, जैसे बलूचिस्तान नेशनल पार्टी के सरदार अख्तर जान मेंगल हैं, वो अपने जो हल्के का नशिस्त है उससे भी इस्तीफा दे चुके हैं, जो कि उनका मंजूर भी हो चुका है MNA का नशिस्त। जबकि जो दूसरे कौमपरस्त पार्टी के रहनुमा हैं डॉक्टर मालिक बलोच साहब, वो खुद इस वक्त MBA हैं, MPA हैं और अपोजिशन में मौजूद हैं। दीगर जो सरदारान हैं उनका कोई यहाँ इस वक्त रोल नजर नहीं आता है, क्योंकि जो बलूचिस्तान में अब इंसर्जेंसी का लहर है उसमें जो है सरदारों की इतनी कोई बड़ी वो स्टेक नहीं समझी जा रही है कि वो कुछ मुज़ाकरात करेंगे। सरदार अख्तर जान मेंगल इससे कबल मुतअद्दिद बार जो है वो बता चुके हैं कि हमारे हाथों में कुछ भी नहीं है। अब बलूचिस्तान में जो है महरूमी का मसला है उसके हवाले से मिल बैठ कर तमाम स्टेक हुकूमत इस पोलिटिकल मसले को देखे फिर जाके कोई हल निकल आए। वो इस हवाले से वो इस वक्त जो है वो ये कहते नजर आते हैं कि हमारे हाथों में कुछ भी नहीं है, हम कुछ भी नहीं कर पा रहे हैं। दीगर बलूचिस्तान हुकूमत के हवाले से ये भी है कि 2.5 साल मुआहदे की कोई बातचीत हो रही थी, उस पर भी अब जो है बताया जा रहा है कि शफलिंग होगी मिनिस्ट्रीज में, कोई तब्दीली नहीं आएगी। तो इस पेश नज़र में कोई सरदार, कोई स्टेक होल्डर नजर नहीं आता है। हालात बलूचिस्तान के इस वक्त गंभीर सूरत हाल है, जहाँ सिक्योरिटी फोर्सेज कार्रवाइयाँ कर रहे हैं, वहाँ नौजवान शहीद हो रहे हैं हमारे फोर्सेज के, जबकि अवाम जो है मुख्तलिफ शहरों पर धरना देकर बैठे हुए हैं। अब आधे घंटे कबल जो मस्तुंग है वहाँ पर भी एक वाक़या पेश आया, इसमें 2 खिलाड़ी जो थे मसीह बरादरी से ताल्लुक रखने वाले वो जान की बाजी हार गए थे एक मुसल्ला जो है हमले में। तो सूरत हाल बलूचिस्तान में कुछ इस वक्त बेहतरीन नहीं है जिसके ऊपर खास कोई हम अच्छा कर सकें या सर इस हवाले से बताइए, जैसे मालिक बलोच साहब का आपने जिक्र किया, वो तो अक्सर इस सूरत हाल पे यही बात करते हैं कि डायलॉग इसका वाहिद रास्ता है। तो आप इस वक्त किस तरह सूरत हाल देख रहे हैं, वहाँ आप मौजूद भी हैं, तो बलूचिस्तान में अमन के लिए सिर्फ ऑपरेशन ही हो रहे हैं या फिर कोई सियासी हल भी इसका निकालने पे कोई गौर विचार हो रहा है, या फिर आप क्या समझते हैं कि इन मसाइल का जो लेटेस्ट जो हम देख रहे हैं दहशतगर्दी की नई लहर वहाँ शुरू हुई है, तो क्या हल आप इसको हल क्या इसका आप देख रहे हैं मुस्तकबिल में? देखिए जी, बलूचिस्तान का जो मसला है ये एक बिल्कुल खालिसन एक पॉलिटिकल इशू है। वही इंसर्जेंसी को देखें, वही पॉलिटिकल इशू भी है। पॉलिटिकल स्टेबिलिटी नहीं रहती है यहाँ, जो है कोलिजन गवर्नमेंट अक्सर आते रहते हैं और 3-4 पार्टियां जो मिलकर गवर्नमेंट बनाती है। तो यहाँ जो कौमपरस्त जमायतें हैं, चाहे वो पश्तून बेल्ट के हों चाहे बलोच बेल्ट के हों, उनका हमेशा से एक दावा रहा है कि यहाँ जो हकीकी नुमाइंदे हैं, जेन्युइन पॉलिटिशियंस हैं, उनके मैंडेट को चुराया गया है, जिसकी बुनियाद पर पॉलिटिकल स्टेबिलिटी बलूचिस्तान में नहीं है। तो अब भी वो कहते हैं अगर गुफ्त शनीद किया जाए शायद देर नहीं है, लेकिन इस वक्त मुझे जो नज़र आता है वो नौजवानों में इस वक्त जो है fair distribution of resources, fair distribution of जो है वो आपकी एम्प्लॉयमेंट का, अनएम्प्लॉयमेंट का एक बहुत बड़ा इशू है जो बलूचिस्तान में चल रहा है। शायद वो बलोच नौजवान जो है जिसको सबसे ज्यादा रोजगार के मसाइल हैं, उसके ऊपर मैं समझता हूँ अगर गौर किया जाए, वफाक की तरफ से कोई पैकेज अनाउंस किया जाए, तो फिर जाके इस पर कोई जो है पोलिटिकल स्टेबिलिटी भी बनेगी, नौजवानों को कुछ जो है उम्मीद भी या उनके जो है एक होप गेन कर सकेंगे। फारूक साहब, तव्हां बलूचिस्तान जे अंदरि दहशतगर्दी जे हिननि वाक़िअनि खे कीअं ॾिसो पिया? जीअं दौरान बलोच साहब ज़िक्र कयो त इन मसइले जो हल सियासी आहे ऐं सियासी तौर ते बलूचिस्तान जे अंदरि इन्हनि मसइलनि खे हल करण जी ज़रूरत आहे। असल में ॻाल्हि इहा आहे त भई जेको आहे सो 4 ॾींहंनि में 3 वॾा वाक़िया थिया आहिनि। ख़्वारिज जेके दहशतगर्द आहिनि उन्हनि पंहिंजे मज़मूम मक़ासिद इस्तेमालु करण जे लाइ मासूम शहरियुनि खे मारनि पिया ऐं जे नहते जेका पुलिस वारा आहिनि उन्हनि खे बि मारनि पिया था। ऐं हुननि जो असुलु मक़सदु आहे पाकिस्तान, हू चाहिनि था जेको आहे सो पाकिस्तान खे मतिलबु जेको आहे बलोचिस्तान तरक़ी न करे। हालांकि ॾिठो वञे त हींअर फ़ौज में ऐं हर जॻह ते जेको आहे सो बलोच ऐं पश्तून नौजवाननि खे जेके बलोचिस्तान जा आहिनि उन्हनि खे नौकरियूं ॾिनियूं पयूं वञनि ऐं उन्हनि खे जेको आहे ऐं सभिनी खां वॾी ॻाल्हि इहा आहे त जेको सरहद पार होॾे जेको आहे हिननि इहो खोले जेका स्मगलिंग थिए पई उहा जेको आहे जेका बंदि हुई उहा हिननि खोले छॾी आहे ताकी हर को पंहिंजे रोज़गार सां लॻे। लेकिन जेको आहे तो दुश्मन जेको आहे उहो नथो चाहे ऐं हू उन्हनि खे लालच ॾिए पियो जेको आहे उतां जे नौजवाननि खे ऐं इन्हनि जेको आहे हू था चवनि त भई जेको आहे सो ही दहशतगर्द हमला जेको आहे इंडिया थो कराए ऐं उन खां अलावा जेको अफ़गान रजीम जेको आहे मिली करे जेको आहे पाण में जेको आहे पाकिस्तान में जेको आहे दहशतगर्द कार्रवायूं पिया कनि। अॼु जेको DG ISPR major general lieutenant general Ahmed Sharif चौधरीअ जेको आहे उहो चयो त भई जेको आहे सो पाकिस्तान जे दुश्मननि खे पाकिस्तान जी तरक़ी ऐं इज़त सां जो मसइलो आहे, पाकिस्तान जा दुश्मन जेके आहिनि इहो नथा चाहिनि त पाकिस्तान तरक़ी करे। हिन इहो बि चयो त असां दहशतगर्दनि जो ताक़ुब जारी रखंदासीं ऐं उन्हनि खे घेरे मारींदासीं। शकील नायर साहब, तव्हां सूरत हाल बाबति इनसाइट छा आहे तव्हांजी? बलूचिस्तान जे अंदरि दहशतगर्दी जे नवनि हिननि वाक़िअनि जे पुठियां परॾेही हथ त आहिनि, पर तव्हांखे लॻे थो त पॉलिटिकल अनस्टेबिलिटी बि हिकिड़ो वॾो एलिमेंट आहे बलूचिस्तान जी हिन सूरत हाल जे हवाले सां? ॾिसो, सभ खां पहिरीं ॻाल्हि इहा आहे त जेको बलूचिस्तान में चाहे बलोच बेल्ट में थिए पई दहशतगर्दी या पख्तून बेल्ट में थिए पई, इन में सिधी रीत हिंदुस्तान जो ऐं अफ़गानिस्तान जो हथु आहे। ऐं तव्हां इहो ॾिठो त ईरान सां जंग खां अॻु में बाक़ाइदे जॾहिं हिंदुस्तान जे वज़ीर आज़म नरेंद्र मोदी इन जो इसराइल जो दौरो कयो त उते जेको उन पार्लियामेंट में ॻाल्हायो या नेतन याहू ॻाल्हायो त उन नेतन याहू खुली करे ॻाल्हायो त अब त भारत त असांजो दोस्त आहे पर हाणे असांजो दोस्त अफ़गानिस्तान बि आहे। माना इन मां साबित थियो त इहो जेको जंहिंखे पाण चऊं त ट्रिकोंडो चऊं या ट्राइका चऊं, त इहा इसराइल, अफ़गानिस्तान ऐं हिंदुस्तान इन्हनि टिन्हनि जी ट्राइका आहे, जेके पैसो हथियार ॾेई ही सॼी जेका अनस्टेबिलिटी आहे ऐं टेररिज़म आहे इहा पैदा पिया कनि। हाणे रही ॻाल्हि इहा त जेका पॉलिटिकल जेका लीडरशिप आहे, उन पॉलिटिकल लीडरशिप जो इन सारी सूरत हाल में हिकिड़ो ख़ाल नज़र थो अचे। बलूचिस्तान गवर्नमेंट जी तव्हां इहा सियासी वीकनेस चओ, सियासी कमज़ोरी चओ, सियासी नाबालिगी चओ, उन्हनि खे खपे त जेके पॉलिटिकल फोर्सिस आहिनि, चाहे उहे हुकूमत में शामिल आहिनि या मुखालिफ़ धुर में, हू उन्हनि सां ॻाल्हाइनि ऐं उते जो जेको नौजवान हाणे था ॾिसो, उते जेको नौजवान अॼुकल्ह उहो तरक़ी ॾांहुं तवजो थो ॾिए, उहो जेको आहे उहो यानी तव्हां ॾिसो सी पैक थियो या ॿिया जेके सेंडेक मनसूबा आहिनि, इन्हनि ते उन्हनि जो उन तरफ़ तवजो आहे। पर छा आहे, जॾहिं एॾो वॾो पैसो अचे थो, एॾा वॾा हथियार अचनि था, त उन में कुझु माण्हू ॾिसो न, गुज़िरियल हिकु साल में घटि में घटि यानी सम्झो 15 खां 20 नौजवान छोकिरियूं, नौजवान छोकिरा इन हिरासत में वरिता विया आहिनि, जंहिं चयो त असांखे त हुननि ख़ुदकश बमबार लाइ तयारु कयो। हाणे इहा जेका सूरत हाल, जेका सियासी अदम इस्तेकाम आहे, उनखे पुख़्तो करण लाइ इन इहो किरदारु अदा करणु खपे बलूचिस्तान जे सूबाई हुकूमत खे। ۽ ٻي ڳالهه اها ته هنن کي اهو به گهرجي ته جيڪا اتي پوليٽيڪل ليڊرشپ آ انهن سان هو ڳالهائين ۽ آل پارٽيز ڪانفرنس ٽائيپ ان شيء جي ٿيڻ کپي ۽ جيڪڏهن هنن کي ان سلسلي ۾ ڪي انسينٽو کپن ڪي اتي تعليمي ادارا کپن ڪي هنر هنرمند جيڪي روزگار ان جو جي اهو کپي ته اهو انهن کي اهو مطالبو ڪرڻ کپي وفاقي حڪومت آڏو ۽ وفاقي حڪومت کي به ان سلسلي ۾ ڪو پيڪيج ڏيڻ کپي. هاڻي ڏسو نه هڪڙو ماڻهو دهشتگرد آهي هڪڙو دهشت جيڪو انهن جا واڳون جيڪي نون هٿ آهن ان جي هندستان جي يا افغانستان جي اسرائيل جي هاڻي ڏسو نه وفاقي سرڪار انهن سان ته نٿي ڳالهائي سگهي نه هاڻي انهي جو اهو نتيجو نڪرندو آهي ته پوء اهو ان جو جيڪو ٻيو متبادل حل آهي اهو اهو آهي ته هنن کي کپي ته بابا انهن سان جيڪي سياسي قوتون آهن انهن سان هو ڳالهائي نه سياسي قوتن سان ڳالهائي ۽ سياسي قوتون ئي جيڪڏهن اتي اسٽيبلٽي پيدا ڪن ۽ اتي جيڪڏهن اهي اهي قدم کڻن ته اهو مسئلو ڪنهن حد تائين ٿڌو ٿي سگهي ٿو باقي جيستائين خيبر پختونخواهه جو معاملو آهي اهو سڀني خبر آهي ته اهو صرف سيڪيورٽي فورسز اڪيلي طور تي يا وفاقي حڪومت اڪيلي سر ڪن پيا، اتان جي جيڪا صوبائي حڪومت آهي اهو قطعي وفاقي حڪومت سان تعاون ڪرڻ لاء تيار ناهي، نه ئي خيبر پختونخواهه حڪومت دهشتگردي جي خاتمي لاء عملي قدم کڻڻ لاء ڪا اها سنجيده آهي. अच्छा दुरान साहब आखिर में इस हवाले से आप फरमाइएगा कि मुल्क के अंदर दहशतगर्दी के हवाले से जो काउंटर नैरेटिव है उसके लिए पॉलिटिकल पार्टीज़ और हमारे सिक्योरिटी फोर्सेस मिलकर किस तरह उस सूरत हाल को अंडर कंट्रोल कर सकते हैं अगर दोनों पॉलिटिकल और मिलिट्री सतह पे एक जो है वो यकजा नहीं होंगे, एक पेज पे नहीं होंगे, तो आप समझते हैं कि मुल्क के अंदर दहशतगर्दी के जो ये वाक़यात हैं वो कम हो पाएंगे? जी बिल्कुल, मुल्क में इस वक्त जो सूरत हाल बनी हुई है दहशतगर्दी के लिए, उसमें पॉलिटिकल पार्टीज जो हैं और दीगर जो स्टेक होल्डर्स हैं और मिलिट्री जो है, उन सबको एक पेज पर आने की ज़रूरत है। जब तक वो एक पेज पर नहीं होंगे तो इस वक्त आप देख रहे हैं जो मिडल ईस्ट में पहले चलता रहा ईरान और अमेरिका और इसराइल के दरमियान, हमें भी दहशतगर्दी का सामना है। तो इन चीज़ों को मिलकर ही मेरे ख्याल से कुछ हद तक जो है ठीक किया जा सकता है मौजूदा करंट सिनेरियो में। तो यहाँ पॉलिटिकल पार्टीज के साथ बाकी जो दीगर स्टेक होल्डर्स हैं, सबको सामने आकर इस हवाले से जो है वो बयानिया बनाने की ज़रूरत है। ठीक है दुरान बलोच साहब, बहुत शुक्रिया, आपने हमें वक्त दिया। फारूक मुराद साहब, तव्हांजी वॾी महिरबानी। शकील नाइक साहब, तव्हांजी बि वॾी महिरबानी, तव्हां प्रोग्राम में शामिल रहिया। नाज़रीन, प्रोग्राम में महिमाननि जी गुफ़्तगू तव्हां ॿुधी ऐं हिन वक़्तु मजमूई तौर ते बलूचिस्तान जे अंदरि जेका दहशतगर्दी जी सूरत हाल आहे, उन हवाले सां पॉलिटिकल जेका लीडरशिप आहे उनखे किरदारु अदा करिणो पवंदो ऐं उन ई सूरत में मुल्क जे अंदरि जेका दहशतगर्दी जी सूरत हाल आहे उनखे ठीक करण में मदद मिली सघे थी। नाज़रीन, डिबेट में फ़िलहाल एतिरो ई, ॾींदा इजाज़त, अलाह हाफ़िज़।